जी। अरे सुन तो पगली। हाँ, का हे बता? चल, मैं खाना पीना खा डाले हूँ। हाँ। अब मोर ड्यूटी जाए के टाइम हो गे हे। हाँ। अब मैं ड्यूटी जात हूँ, तो ये बढ़िया राम डाल आराम के साथ खा पी के अपन टीवी भी देखत रह, है ना? हाँ, तो सुन ना। ओए। अभी मजा आएगा ना भिड़ू। चिकन खाए के शौक लगत हे। हाँ। समझा करना, चिकन विकन के व्यवस्था कर देबे, ठीक? अरे बिल्कुल, ते जेन बोल ना यार, हमर घर का चीज के कमी हे? हाँ, बस चिकने भर। अउ मोला संझा करना पिक्चर देखाय ल घलो लेगबे। खाना वाना खा के जाबो। संझा बेरा त मैं ड्यूटी जाहूँ पगली। तो ड्यूटी एक दिन छुट्टी नहीं कर सकत? अरे तो आज नहीं, कल परसों ले जाहूँ तोला पिक्चर उच्चर देखा के बढ़िया शहर ला, बिलासपुर ला बढ़िया घुमा के ला दूँ तेला, है ना? ले ठीक हे, तो मोर बर ना एक ठो ना अच्छा ले ना साड़ी लाबे तो वही डहर ले। तोर बर? हाँ। अरे एक ठन का मैं दू ठन ला दूँ पगली। ठीक हे। अउ कुछ मंगाना हे तो मंगाई डार। अउ 5000 ले ऊपरे तक के लाबे। साड़ी ला? साड़ी ला। ये तता रे, कतना? 5000 से ऊपर तक। अरे मैं 10,000 तक के ला दूँ। अरे कोन खाए हे यार, हमर घर का चीज के कमी हे, मैं बोल ना भाई। मैं तभे तो मंगात हँव। ले तो। चीज के कमी नहीं हे, तेला तो मैं समझ गे, पर पक्का लाबे है ना? हाँ। हाँ। अउ कुछ लाहूँ त बता दे रहा भाई, खाए पिए के कुछ। ना, लिपस्टिक ले आबे एक ठो। ए साले मार गए रे लिपस्टिक रे। लिपस्टिक बस ले आबे ना। हाँ चल ठीक हे भाई, ला दूँ। हाँ। ठीक हे, मैं चलत हूँ। हाँ। मोर कोई हिसाब से बुद्धि काम नहीं करत। तो लगाबे तब बुद्धि काम करही। अरे घर ले लाए हन पगली पैसा तेनो खा पी डरे। अउ जुगाड़ कर रहे हन संगी मन लंग ले तेनो गए। अब तही कुछ सोच तो जल्दी। मैं का सोचूं, तैं सोच। मोले ज्यादा तो 420 तैं हस पगली। फिर कुछ तो दिमाग लगा जेमा हमका दू पैसा के इनकम होना चाहिए। तैं कुछ दिमाग लगा। पगली, मैं दिमाग लगा लगा के थक गए, फिर कुछ तोर दिमाग में अगर माइंड में खेलत होही त। कुछ पैसो नहीं हे, कुधरो के बेचते ते लेवाल नहीं मिलत हे, ये कुधरो के चोरा के ले लाही कहाँ ले, है कि नहीं? अब एक ठे मोर दिमाग में। जब ले तोरे संग मा बांधे मया के बंधना, फिर तो कतू आवत रहिथे तोरे सपना। गेम खेलना चाहिए। अरे हमर गांव में कोन हे सबसे रईस बता तो? ढोल ढोल। हाँ, अब कइसे तोर दिमाग खेली? अइसे दिमाग लगाए कर, तब हम जल्दी पूंजीपति बनबो। सुन डरे। हाँ। अतः खाली खा पी के उड़वाए में तो ज्यादा दिमाग रहिथे ना। एक काम करना चाहिए, हमका योजना बनाना चाहिए। वो ढोल ढोल के अच्छा रईस हे, देखबे ओखर बाई के चमचमी गहना गुरिया, मतलब हाँ, एकदम सोना चांदी लगे। मार लिपस्टिक, हाँ। आज नीला तो कल पीला। एका ना बहुत पैसा रखे हे, काहे नौकरी वाला हे। हाँ। अब तैं तोला देखे अच्छा, तोला तो चिन्हथे थोड़े हे। तैं ओला जा, अइसे एंट्री मार, अपन प्यार के माया जाल में अइसे ओला फंसा दे। तोर मोरे गेम के बात हे ना, कोई को पता नहीं चलना चाहिए। हाँ। जितना पैसा हे एकदम अइसे प्यार दिखा के, अइसे राजा एकदम दिखा के पैसा कहीं ठेले। अउ जइसे पैसा वो मुरकेटाई, हम दोनों से जाके मंदिर में शादी कर लेबे। ओखर बाद राज करबो, अभी करबो त कोई मतलब नहीं पगली। हाँ। भीख मांगे ल परही, अगर नहीं गए तो सोच ले, दिमाग लगा तो। अब भीख मांगना हे तो फिर एक झिन और पारा ले चालू करबो, एक झिन पारा ले चालू करबो, तब वो भीख मांगे ल परही। नहीं मांगना हे, जल्दी अमीर बनना हे। एक काम कर, ढोल ढोल का अपन मया जाल में फांस, हाँ। अब पैसा मुरकेट, ओखर बाद 50-50 का करबो, त वो पैसा तोरे अउ मोरे दुनों झी के सीधा मंदिर में जाके बिहाव कर लेबो। चल। हाँ। तो चल तो ढोल ढोले। कुछ तो दिमाग लगाए जैसा कोई। दिमाग लगाओ क्या? जल्दी। मोला एक योजना हे पगली। का? मैं हे ना, अइसे तो तैं कोन हिसाब से जाबे ओखर घर, तैं तो जा ही नहीं सकच। हाँ। एक काम कर, ढोल ढोल का मैं गियर में लात हूँ। अब कइसे गियर में लाहूँ, तोला अइसे नहीं बताऊँ, सुन। समझ गए? हाँ। ओ हिसाब से करिहूँ मैं, हाँ। अउ ओखर बाद तैं ओ लंग इंतजार करत रहिबे, ओही कति ओला भेजिहूँ। हाँ। तो ओ लंग अइसे अइसे कहिके मैं बोल देहूँ का। हाँ। हाँ, चल ठीक हे, मैं ढोल ढोल का देखत हूँ। अरे, अरे, रुक, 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 सुन, देख तो, देख तो। कान पगली, देख तो, देख, ढोल ढोल जात हे। हाँ, हाँ। अब मैं एकर कुछ ना कुछ गेम खेलत हूँ। तैं हे ना, चुप्पे छुप के सुनत रहिबे, हाँ, हाँ। ठीक हे ना? अइसे मैं ओकर बतात हूँ, ठीक हे ना? हाँ। अरे सुन तो, सुन तो भैया, सुन तो, सुन तो गा। ओए! अरे कहाँ जात हस? मैं ड्यूटी जात हूँ। ड्यूटी जात हस? हाँ। अरे तोरे चलन काम हे, ए, बैठ तो, बैठ तो, बैठ तो। मोर से काम हे? हाँ, हाँ। का काम हे? जाबे ना, अरे भारी बहुत, अरे, अच्छा काम हे, सुन ना। हाँ। गांव भर में तो तोर नाव चलत हे भैया। हाँ। हाँ। का के यार? अब मस्त खाथे दाई, मस्त कमाथे धमाथे कहिके। अरे भैया, मैं अपन घर के रईस आदमी हूँ यार। हाँ, हाँ। हाँ। तो एक बात कहना रहिस, ऐसे कुछ बात नहीं हे। हाँ, हाँ, बोल। हाँ। मोर लाज टाइप लगत हे कहे में। अरे बता ना, जल्दी बता ना यार, काय बात हे, बता ना पगला। ड्यूटी में लेट थोड़े हे। 5 मिनट टाइम हे। 5 मिनट हे तो कम हो जाए। हाँ। वो जो लड़की हे ना, वो दिशा नाव के, वो जानथस ओला? अच्छा, हाँ, दिशा ल जानत हँव। हाँ, हाँ। लड़की ला, वो ग्रेजुएट हे यार, लड़की यार। ग्रेजुएट हे ना? अरे भैया, हाँ, एकदम ग्रेजुएट हे लड़की हे। अउ जींस वींस सब पहिन के मस्त घूमथे फिरथे। हाँ, त का होगे त ओला? पूछत रहिस। हैं? पूछत रहिस। वो दिशा टूरी मोला पूछत रहिस हे? हाँ। कइसे बात करथस यार? मैं लबारी मारहूँ तो का पाहूँ, बता ना। कइसे पूछत रहिस तोला? हाँ। ए, सुन सन्नाटा। हाँ। मैं हा थोड़ा बड़ाई असन हे। हाँ, हाँ। पूरा नहीं बता सकत। किसे? तभो ले बता ना। वो ढोलक आजकल कहाँ रहिथे, नहीं देखत हँव। हाँ? दिन भर कहीं ड्यूटी व्यूटी तो नहीं चल देवय, अइसे कहिके। हाँ। तो मैं नहीं जानँव, मोको पता नहीं हे। अरे? तब कइसे ओकर मीठ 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 हाँसत रहिस। कुछ ना कुछ शंका कइसे। हाँ। तब भेंट पारे हँव। दरअसल एक ठो बात हे। हाँ। कति डहान या? हैं? कोन तरफ? वो तालाब कोती भेजबे कइसे? कोन डहान? हाँ। हाँ। चल भेज दूँ, मोला का हे। हाँ। मोला का खचित भेजबे रे सन्नाटा, अइसे कहत रहिस। अच्छा, अच्छा। हाँ, त मैं कहा, चल भेज दूँ, मोला का दिक्कत हे, अइसे कहिके। अब बाकी तुँहर मर्जी भैया, जाना नहीं जाना, मोला का हे। अब कइसे, अब ये तो भेंट पारे हँव रद्दा म तो बता दिए। आजेच बोले हे वो? अरे, आजेच। अरे तो छोड़ यार, कोन ड्यूटी जाए? हाँ। काय बात हे तेला महूँ पता कर लूँ ना। हाँ, काय, हाँ। बोलना चाहत हे तेला? हाँसत रहिस हे तोर नाव ले लेके। गौ। अरे दादा। ढोल ढोल कहिके? देखिए दुर्राटे काट रही है, ओम फो। देखिए दुर्राटे काट रही है, ओम फो। ले भैया, ओम फो। ले भैया, ओम फो। ले, हमका बलातिस त हम चल देते। ले ना, ठीक हे, मैं मिलत हँव आज। हाँ, फिर, हाँ, बतात हँव, हाँ, काय खबर बताही तेला। चल, चलत हँव। खच्चित। अब तो होगे ढोल ढोल के काम, अब फंस गे। चल, अब मालो माल और मैं और दिशा जाएंगे और मंदिर में शादी करेंगे। चल, चलना चाहिए, ढोल ढोल के तो काम होगे। ये अभी ले नहीं आत हे भाई, कहाँ हे भाई? जाके देखना चाहिए, का बोलना चाहत हे टूरी हे। काबर मोला बुलाए रहिस? सुन ना ढोल ढोल। हाँ, अरे, ना, हाँ। तोर करा अब्बड़ मया करथंव, तोर बिना जी नहीं सकंव। सही बोलत हंव, झूठ नहीं कहंव। ते मोला चाहिथस ते? ते कइसे कहिथस वो? मोर तो शादी बर बिहाव होगे रे पगली। त मैं तो तोला मया करथंव। हैं? हाँ। ते मोर बिना जी नहीं सकस? नहीं जी सकस। अरे पागल, मोर तो लोग लइका हे, बाई हे, सब कोई हे पगली। त ओखर ले मोला का मतलब? मैं तोर करा सही में अब्बड़ एकदम दिल से चाहिथस? एकदम दिल से, तोर कसम खाथंव ढोल। ये बता। सच में। मोर बिना नहीं रह सकस? एको कनी नहीं। अब ते कहत हस रे पगली, महूँ तोर से बहुत कम मया करथंव पगली, महूँ तोर बिना एक पल नहीं रह सकूँ सच्ची। अउ सुन ना, ये सब बात ला ना, ये सब क्या देखना पड़ रहा है? मोहब्बत के बात ला एक दूसरा कोई मत जानी। अगर जानही ना, ते घर से मोर बाई मोला निकाला कर दिही पगली। नहीं, नहीं बतावंव। अउ देख, तोरो घर के ना, तोर माँ बाप मन मत जाने, हाँ। है ना? हाँ। मस्त तहन हम दोनों झन एक दूसरा रही नहीं सकबो, बढ़िया घूमे फिरे जाबो, सैर करे जाबो, गार्डन घूमे जाबो, तोला शॉपिंग कराए लेगहूँ रे मोर जानू। हाँ। है ना? हाँ। अउ सुन ना, कतना समय के हस ते रे? मैं तो बहुत बेर के आए हंव, तोला देखत खड़े बैठे रहे पहले। मोर इंतजार करत रहे। कतका बेर ले? देख, तोर मोर प्यार ना एकदम परफेक्ट हे पगली, मैं तोला छोड़ नहीं सकूं। अउ तहूँ घर जा, है ना? त घर ले का बहाना करके निकलेस पगली? आत हंव, अइसने कहे, अपन सहेली घर जात हंव कहे हंव। अइसे का? हाँ। अउ तोर खर्चा पानी बर कुछ पैसा कौड़ी धरे हस? नहीं। 1 रुपया नहीं हे? हाँ। अरे, त मोर रहत ले तैं टेंशन का लेथस रे पगली? सुन तो। ए, अरे रुक तो। अरे यार। ये 5000 ला ना तोर जेब खर्चा बर रख ना। ये जेब खर्चा। भाई ये? अरे रख तो, जेब खर्चा हे पगली अतरे। सही में? सही में जेब खर्चा हे। अउ जा, तोर माँ बाप देखत होही, इंतजार करत होही, अउ महूँ जात। सुन ना जी, आय? काली अउ आबे है मिले बर। पक्का? हाँ। अब ये जगह में नहीं मिलन, अउ मिलबो ना, हाँ। कोई अच्छा जगह में तेमे मिलबो, आय? हाँ। ले चल, ठीक हे, जात हस ना? मैं जात हूँ, हाँ। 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 टाटा। टाटा। बाय। बाय। माँ कसम भाई, हे भगवान, ये टूरी कोई मोर गेर में आगे, ते मोर जिंदगी बदल जाही रे लुलू। चल रे दादा। गजरा खोपा वाली, वो मोर गजरा खोपा वाली। अरे, आ गए। बैठ, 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 बैठ। तोला एक बात बताऊं? हाँ। अरे, मैं गए रहे हंव। गए रहे? हाँ। तो का होइस? ये तो देख, का लागत हे। अरे दादा रे, देखा तो, देखा तो। देख ना, ये देख। अउ कहे हो जानी, काली फेर आबे कहिके। एके दिन में लुटा गे ढोल ढोल। अभी तो 5000 हे, स्टार्टिंग हे। स्टार्टिंग? हाँ। देख, अब तो ओखर गहना, हाँ। ओखर मोबाइल, सबका धीरे धीरे, धीरे धीरे अउ पैसा मांगत जा, ओखर बाद धीरे धीरे हम अमीर बन जा पगली। हाँ। अउ दूनों झी हम शादी करेंगे, उहू म सरकारी योजना म, जेमा 50,000 हमका मिलबो करे। हाँ। तब तो मजा ही। अब कब बलाही? कल बोले हंव, कल आबे कहिके। कल? हाँ। चल ठीक हे, देख मोर एक गेम ह काम कर दिस ना। हाँ। बिल्कुल ते पक्का रेडी रहिबे, लूटना हे माने लूटना हे। चल अभी रह, अउ काल बर फेर तैं तैयारी कर, अउ डिमांड कर अब तैं, मोला वो नहीं, वो नहीं, तैं डिमांड करबे, अभी मजा आएगा ना भिड़ू। वइसे प्यार के जाल में फंसा दे, ओकर हर पैसा कौड़ी घर दूरा हमर हो जाए, ओकर रोड में लाना हमर मकसद हे। चल, चलिन। हाँ। अरे यार, मोर जानू ह मोर से मिलहूं कहिके 4 बजे खेत तरफ आबे किहिस हे, अउ 4 बज गे हे, वो अभी तक ले नहीं आत हे। साले कोई मोला धोखा वोखा नहीं दे दिस यार। आहा, मोला भरोसा हे, कसम खाए रहिस हे, जरूर एक बार मोर से अउ मिलही। चल, थोड़ा देर अउ इंतजार कर। कइसे पगली? मैं तोला आही त नहीं आए करके बोलत रहेंव पगली, लेकिन सुन ना, आधा घंटा लेट कइसे होगे तोला? अरे, वो मेर ना मोर मम्मी ह रहिस हवय। हैं? त मैं ओला बोले हंव आत हंव कहिके। हाँ। त बोलथे, "कहाँ जाबे?" अइसे कहिके। हाँ, हाँ। त मैं बोले हंव, "थोड़कन आत हंव, थोड़कन," अइसे के बहाना बनात रहेंव, त ओही में लेट होगे। सच्ची? त? भगवान कसम, आज रात को ना मैं सोएंव ना, हाँ। त एकदम ना ध्यान हा, तिही तिही दिशा दिशा दिखस रे। हाँ। हाँ। सही में? सच में कहत हंव। अउ तोला सपना नहीं आय रे पगली मोर? तोर सपना? हाँ। अउ मोला? हाँ। नहीं आही, अइसे हो सकथे? सच में? त तभे तो मैं तोला बोले रहेंव ना। अच्छा, हाँ। सही में? हाँ। बात का हे रे पगली? अब मैं तो रईस आदमी हूँ, तैं जानतेच हस। हाँ। अब तैं गरीब घर के बेटी हस, अब तोर कर बातचीत करे बर मोबाइल तक नहीं हे एक ठो। हाँ। त तैं टेंशन काबर लेथस पगली? तोर बर तो मैं एक ठो बात करे बर टच स्क्रीन मोबाइल लाहूँ रे। सही में? सही में। मोर बर लाए हे? अरे, 20,000 के मोबाइल लाए हंव। अब मस्त ना वीडियो कॉलिंग कर करके रात कुन बढ़िया गोठियाबो, हाँ। बताबो, पप्पी लेबो, किस लेबो, एंजॉय करबो, एक से एक बात करबो पगली आय। हाँ। अउ सुन ना, तहूँ हा माँ हा देख डरिस करके बोलथस, कोई अचानक खोजत खोजत खेत तरफ तो तोर माँ नी आ जाही ना? नहीं आय। अब सुन तो, हाँ। मोरो ड्यूटी छूटे के टाइम होगे करके मोर घर जान दे, नहीं तो मोर बाई खोजत खोजत आ जाही पगली। अउ ये चीज ला ना कोई मत बताबे, हाँ। हैं? हाँ। कोई मत बताबे, हैं? हाँ। एला सिर्फ अंडरग्राउंड, सिर्फ तैं बंद करके रखे रहिबे, साइलेंट में रखे कर। हाँ। अउ रात में फुल गोठियाबो, जइसे तोला मौका मिलही ना, हाँ। वइसने मोर से बात करे कर यार। हाँ। तो ठीक हे ना, हाँ। मैं चलत हंव, तैं अउ का का कहिबे ना, मैं तोला मोबाइल करके अउ दूसरा डहन तोला मैं बुला लूँ। एक दिन ते मोर रानी तो बनबे रे, मोर जोड़ी। ठीक है? हाँ। ले जात हस ना? हाँ। बाय। बाय। एक किस। बाय। अरे दादा रे, अब तो एक टूरी कच्ची कली है दोस्त, इतना मजा आ जाही, इतना मजा आ जाही। माँ कसम, एक नी एक दिन एला घर लेगहूँ, वाह एंजॉय करहूँ, वाह एंजॉय करहूँ, सब टूरा मन देखते रह जाही। चल भैया, अब घर डहन जा। अई, आज कतका टाइम हो गे? 6 बज गे। आंधी तो 4 बजे आ जात रहिस हे, अब 6 बज गे, तभो नहीं आए भाई। का हो गे हे, कहाँ गे हे, का करत हे? हैं? आंधी ले पहिली ले आ जात हे, खाना निकालो, पानी देवो, अइसे करत रथे। आज 6 बज गे, तभो ले ओखर अता पता नहीं हे। कहाँ गे हे, ओही जाने। आए ले ले तब बताहाँ मैं ओला। साड़ी वाड़ी मंगाए रहेंव, आए कहीं खाए के ले आबे कहिके बोले रहेंव, लात हे धुन नहीं धर के तेला मैं देखत हँव। 6-6, 7-7 बजत हे, तभो ले ओखर अता पता ह नहीं हे। का रात के आही, 12 बजे रात के? का जी? ता कैसे अतका टाइम आवत हस, आए? अरे? अब मोर साड़ी वाड़ी मन कहाँ हे? अरे, मैं अपन ड्यूटी में ध्यान दूँ, ते तोर साड़ी वाड़ी में ध्यान दूँ पगली। वो का हो गे ना, ओवर ड्यूटी करे हँव आज। ओवर ड्यूटी करे? हाँ, 4 घंटा ओवर ड्यूटी करे हँव ना, त थोड़ा लेट हो गे पगली। तो मोला फोन लगा के बताना चाहिए। ओहो, इतना काम बढ़ गे रिहिस, इतना ज्यादा हो गे रिहिस हे, मोला तोर का फोन लगाए के समय तक नहीं मिलिस पगली। मोला लगिस हे कि मोर बर साड़ी वाड़ी लेवत होही, सामान लेवत होही, तब का लेट होथे। अरे, ते टेंशन काबर लेथस? अरे, मोला समय नहीं मिलिस ते नहीं मिलिस आज। काली जुआर आ जाही तोर बर साड़ी हे, लिपस्टिक हे, खाए पिए के सामान तो मंगाए रहे ना। अरे चल यार, मुंधियार हो गे, चल थोड़ा रेस्ट करबो, आराम करबो। अरे काली सब बन जाही। चल, चल। चल, आज के बात ला घुमाथस बहुत। भाई, आज कतका बेरा हो गे। आई उठा ना जी, कतका बेरा हो गे, ड्यूटी जाए के इरादा नहीं हे का, है? हाँ। दिन भर सोए रही था, तुम्हार पानी वानी ले आओ। हाँ, हाँ। काम धाम में नहीं जाना रहा, तैसे सोए हस मार। मैं पानी वानी लात हूँ। हाँ, हाँ। अरे दादा रे, सोना के अंगूठी ल एहला, चूड़ी ल इही कर रख दे। आज तो एला मस्त मोर लवर ला दूहूं, माँ कसम, एकदम ओकर दिल गदगद हो जाही। चुपचाप एला लुका के धर लेथों ना, का जानही। चल, मजा आ जाही रे। अरे, तैं कहाँ जात हस, हैं? अरे, मैं ड्यूटी जात हूँ, वो साहब के फोन ना तत्काल आकर के ऑफिस में बुलात हे। तो कम से कम खाना पीना खा के जाते। अरे, ले ना पगली, नाश्ता वास्ता कर लूँ, नाइट में आहूँ तो खा लूँ मैं, है ना? चल ना, खाना खा के जाबे, अरे, जल्दी बना दो। अरे, साहब के फोन आ गे हे, समझ गे, मैं जात हूँ ड्यूटी है। यहू का हो जाथे, बिना खाए पिए रेंग देथे भाई कोनो दिन। पता नहीं का हो गे, 2 दिन हो गे, एकदम बदले बदले नजर आथे। आई, ये जगह कंगन ह कहाँ गे? इही जगह तो रखे रहे मैं। वो डहर नहीं है, वो डहर नहीं है। कहाँ कोनो चोरा उरा थोड़ी ना लेगे दादा। मोर जीव ले डरही, कहाँ करे हस कंगन ला कहिके। मैं तो रात के यही जगह सोए रहेंव रात के। ये तो पहिनेओ नहीं हँव, मोला अच्छा तरीका से याद हे, यही जगह रखे रहेंव मैं। कंगन ला रख के रात के सोए रहेंव, अउ अभी नहीं हे, कहीं वही थोड़ी ना लेगे हवय। अभी तो उठ के गिस हवय। आय त मोरेच गोसइया ए, ओ धर के लेगही त लेगही, काबर ओ तो मोर बर लेथे, तेखा काबर ओ लेगही, ओह जबरन के लेतिस त मोला बता के लेतिस। नहीं, नहीं, हो ना हो, वहीच ह लेगे भी होही, कोन जानत हे, घर में तो कोई आने जाने वाला है ही नहीं हे, वहीच ह लेगे होही। फेर टाइम कुटाइम ओखर आना जाना, आजकल 4 बजे आत रहिस हे, तेन ह 6-7 बजे आथे। तो हो ना हो, ओखरे ऊपर मोर डाउट जात, रह ले ले, मैं देखा जरा ओला। माँ कसम, गए हे आजो। फेर काल आत हे, आज तो कुछ न कुछ मोटा हाथ लग जातिस, त मजा आ जातिस। कुछ न कुछ तो मिलबे करही, ऐसा गेम खेले हन, पूरा बिल्कुल सफाई करके छोड़ना हे। फेर एहू मोर दिशा ह नहीं दिखत हे, कहाँ हे त हे कहाँ? कुछ ना कुछ ढोल ढोलंग ले लूटे होही त फेर आजे शादी कर दहूँ मैं तो। बिल्कुल आजे शादी मंदिर में लेके, थोड़ा लुटा भर जाए, मोटी मोटा मजा आ जाही। अरे आगे, आगे। का मिलिस, का मिलिस? अरे दादा। फोन। ये तो आईफोन कथे तेने का हो? हाँ। मस्त तैं लगाए हे तो। हाँ। देखो, जेब म रख, जेब म रख, कोनो आ जाए तो मुश्किल हो जाए। अइसने हम कना रोज माँ कसम लूटना हे। अब ढोल ढोल के बाद एको जी फेर देखबो, फेर। आज। आजे जहाँ? हाँ। अरे आज ज्यादा मत लूट, एक हम पोल खुल जाथे। धीरे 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 ना खाए में मजा आथे। अउ मोबाइल के चलाबो के बेचबो बता तो। बेच दे, पैसा आही, पैसा। अरे एक काम कर ना, मोर लंग तो मोबाइल है ही है। हाँ। तो एक काम कर, हाँ। आईफोन है ना तो मैं धर लूँ। हाँ। मैं अंते तंते आने जाने वाला होता। हाँ। अब मोर मोबाइल तैं रख ले, तोर लंग मोबाइल नहीं होता। हाँ। तो फिर आज के का डिमांड है, आजे तो मिली। हाँ। अब देख, मिले जाता है, ठीक है। वो थोड़ा अलग किस्म के ही है, छोटा। वो ज्यादा इसी से करथे ना, तो दूरिहा रहे कर, पगली है। मैं तो दिन देखत रहे, मार चिपकत रहे। तो मोर सेटिंग अच के ते ढोल ढोल के सेटिंग अचो। मैं आई में मैं बिहाव नहीं करी हवं। ज्यादा मत चिपक। खाना है पगली, ओकर चिपकना थोड़े है। ओकर पैसा का हम अपन हक करते हैं, उसके बाद शादी रचाते हैं। ए दारी कुछ मोटा रकम मंगाओ खल्ला। ठीक है ना? हाँ, हाँ। चल, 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 चल। फोन लगा के देखो। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेलो। हेलो। कहाँ हस? मैं तो घर तरफ हूँ। आत नहीं हस मिले बर? अरे पगली, ते पहुँच गेस का? कब के मैं तोर इंतजार करत हूँ। अउ सुन ना। हाँ। कहाँ? ओई मेर बियारा मा। बियारा कोठार मा? हाँ। ते सही में पहुँच गेस? कब के बैठे हूँ। माँ कसम, मैं एकदम तुरंत दौड़ते दौड़ते आत हों पगली। हाँ, जल्दी आ। हाँ, हाँ, हाँ। चल रे, मिले बर बुला हे, चल तो जान दे। आ, चले ले तोल मैं बतात हूँ। मोला तोर ऊपर पहले से डाउट रहिस हे, अब तो बिल्कुल मोला विश्वास भी होवत हे। अरे पगली, हाँ। कितना समय से आगे हस रे? तोला तो फोन लगा है ना, कितना टाइम क्या है? अरे पगली, ते समझस नहीं, मोर बाई है ना, हाँ। अरे मोर एकदम हाथ धो के पीछे पड़ जाथे पगली, तो पर भी ना मैं जरूरी काम है, साहब के फोन नंबर आए है, मोला तुरंत ड्यूटी बुलाए करके ना मैं इते भाग गया हूँ, समझ गेस? हाँ। तोर से एकदम मया करथों पगली। महू करथों। चुप, झूठ बोलत होबे नहीं ते। झूठ नहीं बोला। सही में कहा तो? सही में। ले ते घाव मोर कसम खाथों। तोर कसम खाथों ढोढोल। गऊ? हाँ। ते मोर मया करथो? हाँ। महू तोर भक्कम मया करथो वो। अउ सुन ना, हाँ। मैं तोर बर ऐसे चीज लाहूँ, ऐसे चीज लाहूँ। का लाए है? देखाहूँ ना। हाँ। तोर हार्ट अटैक मत आ जाए। बीपी तो लो नहीं है तो? नहीं। सच में? हाँ। मैं तोल देखाहूँ, ऐसे चीज लाहूँ, ऐसे चीज लाहूँ, एकदम महंगा गिफ्ट लाहूँ तोर बर। सही में? सच्ची कहत हों, एकदम नया है सोल्ड, देखाहूँ। सोन की चूड़ी लाहूँ पगली। सही में? यहाँ ये 5 लाख के, सिर्फ एला मैं तोरेच बर लाहूँ। सिर्फ सुन ना, सुन ना, अब देख, हाथ ला लंबा कर ना पगली। दे, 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 दे। अरे, ऐसे करता ना, ये देख, कैसे लागथे? मोला बने लागथे। ए, ए, सब चीज तो मोरे कंगन हे ना, तहीं चोरा के लाए रहे, हैं? निकाल, ए मोबाइलो ह मोरेच हे, ए कंगनो ह मोरेच हे, हैं? तहीं तो चोरा चोरा के लाए रहे, मोला लगिस कोनो चोर की हटाए होही, लेगे होही, पर मोर डाउट तो तोरे ऊपर गे रहिस। अब कस रे नकटी, तहे तोला सेलर में कोनो डौका नहीं मिलिस, मोर डौका ल फंसाए हस, हैं? हैं? अब ए पैसा, ए पैसा घलो मोरेच होही, घरेच के, घर के सब पैसा कौड़ी गहना गोटी सब गायब होय। अइसने कर करके तहे टूरी ल देथस, हैं? घर में डौकी रह के तोर भाड़ा नहीं का, हैं? हैं, दूसरा दूसरा टूरी जग मुंह मारत हस, हैं? तोर कहीं लगथे कि नहीं? अब तोला कहीं लगथे धुन नहीं हो, इतना तो टूरी नहीं हस, अब मोर डौका ल फंसाए हस, हैं? एकरे लायक हस तैं, हैं? तोर शरम नहीं लगे? हैं? मैं जात हूँ। कहाँ जात हस? तोला बाद ना ये सब काम ला नहीं करों, एक मैं कान पकड़ के चेत देहूँ बाई। हाँ, सही कहा था? पक्का कहा, आज के बाद अइसन काम नहीं करों ना। ये सब चीज काम थोड़ी ना दोबारा करबे। नहीं करों, नहीं करों। धन दौलत हे के थोड़ी ना ककरो पर लुटाबे। नहीं लुटाओं, नहीं लुटाओं। कैसे मोही झटका चमका देबे का? नहीं चमकाओं, डर लगथे ना, मार पीट देथे डौका ल, तेकर से ये दे। हाँ। मैं तो का पट रहा? चल न तो घर ले चल, नहीं, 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 आज के बाद वो काम। करबे ना, मैं तो तलाक दे देहूँ, मैं बता देत हूँ। दे देन त दूसरा टूरी ला लेबो। का कहे? ए, नहीं। गलत काम नहीं करों कि हाँ। मैं कुछ ज्यादा थोड़ी ना सुने हूँ। नहीं, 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 ऐसे ही बात नहीं। चल घर चल। चल त। ले चल त। निषाद उर्फ ढोल ढोल। मैं ज्योति कुर्रे। मैं दिशा वस्त्रकार। मैं शेखर विश्वकर्मा एंड सन्नाटा। तो हमर RKSCG comedy हवय, जेला ज़्यादा से ज़्यादा लाइक करना है, शेयर करना है अउ सब्सक्राइब करना है अउ बेल आइकन के घंटी ला जम्मो संगवारी मन का फटाक से दबाना है, ताकि हमर जो भी वीडियो आवय, वो नोटिफिकेशन आप तक बहुत जल्दी पहुँचे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।